खान साहब, इस संगम के बारे में जो आप गीत और संगीत के ज़रिए कर रहे हैं, इसके बारे में मैं आपसे ये पूछूंगी कि आपको ये ख्याल क्यों कराया? ये ख्याल इसलिए आया कि दोनों मुल्कों के आर्टिस्ट जो हैं वो हम आपस में बहुत मिलना चाहते हैं, हम बैठ के इकट्ठे काम करना चाहते हैं। और इसके एल्बम का नाम भी हमने बहुत गौर से देख के सोच के रखा, क्योंकि इसमें दोनों मुल्कों के फनकार जो लोग जिनको प्यार करते हैं उन्होंने इकट्ठे काम किया है। ये एक ऐसा कदम है जिससे हमारी सकाफत, तल्लुकात और आर्टिस्टों में एक दूसरे का जो मेल जोल वो बढ़ने की एक अलामत है। तो मेरा ख्याल है कि हमारी हुकूमतें भी इस तरफ गौर करेंगी कि हम ये आर्ट जो होता है ये किसी एक मुल्क का नहीं होता, ये सब का होता है, इसीलिए आर्ट पर कोई बाउंड्री नहीं होनी चाहिए। आर्ट जो होता है ना वो सब का होता है। वो मैं एक पाकिस्तानी होने की हैसियत से मैं ज़रूर पाकिस्तानी हूँ, मगर जो मेरा आर्ट है वो सब दुनिया के सब के लिए है, उसके लिए कोई बाउंड्रीज नहीं है। लेकिन ये एक किस्म का एक मिशन आपने स्टार्ट किया है, एक नई ट्रेंड, बिल्कुल इसी तरह जिस तरह आपने कव्वाली में ट्रेंड शुरू किया, कई आपने तजर्बे किए हैं। क्या आप ये समझते हैं ये भी एक नया एक्सपीरियंस है जिसको आप आगे बढ़ाना चाहिए? बिल्कुल, ये एक नया एक्सपीरियंस इसको कहें, क्योंकि हमारे यहाँ टैलेंट की कमी नहीं है, इसी तरह हिंदुस्तान में टैलेंट की कोई कमी नहीं है। तो दोनों मुल्कों को की तहजीब को मिलाकर एक ऐसा एल्बम तैयार किया गया है जिससे लोग इसमें अच्छी शायरी भी आपको सुनने को मिलेगी, अच्छी कंपोजिशन भी आपको सुनने मिलेगी, अच्छी आवाज़ भी आपको सुनने में मिलेगी, अच्छा ऑर्केस्ट्रा भी आपको सुनने में मिलेगी। हाँ साहब, आपकी तो वैसे यूनिवर्सल अपील है, जहाँ तक आपकी गायकी की बात कहते हैं, जापान ले लें या आप ले लें, अमेरिका ले लें, यूरोप ले लें, एशिया ले लें, लेकिन आपने ये जो लॉन्च का ख्याल है ये यहाँ आपने ब्रिटेन में क्यों रखा? इसका क्या कोई ख़ास वजह है? HMV, क्योंकि उन्होंने पहली दफ़ा एक एल्बम ऐसा निकाला है जो पाकिस्तानी आर्टिस्ट का, और ये पहली दफ़ा एक जो एल्बम है जिसको एक गैर फिल्मी एल्बम जो है इसको इतना बड़ी तकरीब की गई। इसकी बम्बई में तकरीब थी पहले, जिसमें पंडित शिव कुमार शर्मा जी को मेहमान खुसूसी बुलाया था, दिल्ली में उस्ताद अमजद अली खान और कपिल देव को बुलाया था, और इसी सिलसिले में ये तीसरी यहाँ रखी थी तकरीब जिसमें आपके सामने काफ़ी अच्छे लोग आए हो। तो ये एक बड़ी अच्छा, मेरे ख्याल में एक बहुत बड़ा अच्छा कदम उठाया है HMV ने, कि रिकॉर्डिंग तो होती रहती है मगर ये इस तरह पहली दफ़ा ऐसा हुआ है और मैं बड़ा खुश हूँ इस बात से। और जहाँ तक गीत का ताल्लुक़ है, जो गीत की चॉइस है आपकी, आपने जावेद अख्तर साहब को ख़ास तौर पर जावेद अख्तर साहब को ही क्यों चुना? क्योंकि जावेद साहब में ऐसी बात मुझे, क्योंकि मेरी एक ख्वाहिश थी कि मैं इंडिया में कुछ जिन मेरे आइडियल जो शायर थे, जिनमें 3-4 लोगों का मैं नाम लूँगा, वो उनमें से मजरूह सुल्तानपुरी, गुलजार, आनंद बख्शी और जावेद अख्तर एक ऐसे शायर हैं जिनसे मैं काम करना अपना बहुत अच्छा समझता, क्योंकि ये दोनों चीज़ें मिलकर कोई भी एक चीज़ जो इसमें हल्की नहीं होनी चाहिए। म्यूज़िक और शायरी, पोइट्री, दोनों मेरे ख्याल में एक ऐसी चीज़ें हैं जो उनमें अपनी तरफ में फ़नून लतीफ़ा की एक जान है, तो दोनों चीज़ों का एक परफेक्ट होनी चाहिए, तो इसीलिए एक ये एक्सपीरियंस है। तो ये कितने दिनों में आपका ये जो एल्बम बना है, कितने दिन इसको लगे? 2 महीने लगे थे। इसमें पहले हमने 1-2 हफ्ते तो इसकी बैठ के हमने शायरी उसमें कंपोजिशन की, शायरी की, फिर इसके बाद उसकी अरेंजमेंट जो थी उस पर 2 हफ्ते लगे, तकरीबन हमें 2 महीने 1.5 महीना लग गया था। और जिस तरह खान साहब, बहुत सी आपकी जो म्यूज़िक है, जो फ्यूजन म्यूज़िक है, ये दूसरी म्यूज़िक है, उसको काफ़ी लोगों ने फॉलो करने की कोशिश की, काफ़ी उसको चुराया भी और फॉलो भी किया। तो आप क्या समझते हैं, आपका ये जो मिशन, ये तो एक नेक काम है जो आपने अब शुरू किया है, इसमें कुछ और लोग भी आएंगे और इस तरह के तजर्बे करेंगे? फ्यूजन में एक बात है कि इससे दोनों तहजीबों को मिलकर कुछ करने का मौका मिलता है। मतलब हम यहाँ के आर्टिस्ट, ईस्ट के आर्टिस्ट जो है वेस्ट में काम करें, तो एक ऐसा अंदाज़ होना चाहिए कि वेस्ट का भी अंदाज़ नुमाया नज़र आए, ईस्ट का अंदाज़ भी नुमाया नज़र आए। दोनों कल्चरों को आपस में ऐसी बात होनी चाहिए कि कोई भी ऐसा आपको ये ना लगे कि आप ये वो कल्चर जो वो डैमेज हो गया है, ये इसको ज़्यादा हो गया है। इस तरह वेस्टर्न भी नहीं होना चाहिए कि हमारा कल्चर जो है वो ना नज़र आए, मगर इस तरह ईस्टर्न भी नहीं होना चाहिए कि वो उतना जो आजकल यंगस्टर जो है उनको भी सुनना चाहिए। इसलिए तो मैंने ये काम किया।
اس کو لوگوں نے بڑھایا. لیکن ابھی آپ کیا سمجھتے ہیں کہ آپ کی جو میوزک اتنی زیادہ ویسٹ میں پاپولر ہے اس کی کوئی ایک خاص ایسی وجہ ہے جو دوسری پاپ میوزکس میں نہیں ہے, جو لوگوں نے فیوژن کیے ہیں یا ایکسپیریمنٹس آپ کے نقش قدم پہ چلتے ہوئے کیے ہیں؟ میں یہ عرض کرتا ہوں کہ ہمارے ہندوستانی پاکستانی میوزک میں ایک ایسا آواز اور اوپر سے راگ یا تال لے جو ہم دیکھتے ہیں, اس میں اتنا جان اور اتنی پاور ہوتی ہے کہ وہ ویسٹرن والے جو ہیں وہ اس کی طرف ان کو غور کرنا پڑ گیا اور وہ کر رہے ہیں کہ یہ کیا چیز ہے. کیونکہ لے جو سر جو ہے وہ پوری دنیا کا ایک ہے, صرف لہجے بدل جاتے ہیں. ہم ایسٹرن ہیں, ہمارا اپنا ایک انداز ہے, ہمارے میوزک میں ٹھہراؤ بہت ہے, ہمارے تاثیر بہت ہے, تاثر ہے. ہمارے ووکلسٹ, ہمارے انسٹرومنٹل, ان میں جو بھی ہمارے ٹریڈیشنل ساز ہیں ان میں ایک بہت اچھا رچاؤ ہے, ایک سر ہے. تو ویسٹرن والے اب اس طرف آ رہے ہیں کیونکہ لازمی اس طرف آنا پڑے گا. اور خان صاحب میں آپ سے یہ بھی کہوں گی کہ جس طرح آپ نے یہ تجربہ کیا ہے, اور بھی آپ کا کچھ خیال ہے انڈیا کی کچھ فلموں میں اپنی کمپوزیشنز دینے کا, اپنی آواز دینے کا؟ میں انڈیا کی کچھ فلموں میں کام کر رہا ہوں. ان میں سے ایک تو دھرمیندر جی کی فلم ہے انڈین, جس میں نے پرائیویٹ, اس کا میوزک تو آنند ملن نے دیا ہے, مگر اس میں نے 2 گانے گائے ہیں. ایک دھڑکن ہے ندیم شرون کی, جس میں ایک میرے دوست ہیں فروز نظریہ والا, ان کی فلمیں کر رہا ہوں میں. کارتوس, اور دوسری ٹپس والوں کی فلم ہے کچے دھاگے. ایک فلم کا میوزک مکمل ہو گیا ہے جس میں لتا جی نے بھی گایا ہے, آشا جی نے بھی گایا ہے, اور پیار ہو گیا اس کا گانا ٹائٹل ہے. راہل راول اس میں, ایشوریا اور بوبی دیول کام کر رہے ہیں. یہ اس کا مکمل میوزک ہو گیا. ابھی نومبر میں اس کا ریلیز ہو جائے گا میوزک. آپ کے گیتوں کا بھی کیسٹ جو ہے یہ ریلیز ہوا, غزلیں بھی آپ نے گائیں, پھر آپ نے قوالی میں بھی کافی ایکسپیریمنٹس کیے. تو کہیں ایسا تو نہیں ہے ان سب چیزوں کے درمیان آپ کھو کے اتنا وقت آپ کے پاس نہ رہے کہ آپ جو قوالی کا اصلی رنگ تھا, جو ٹریڈیشنل رنگ ہے, اس کو تھوڑا نظر انداز کر دیں؟ نہیں, اس کو میں, کیونکہ وہ میری ایک برسوں کی ریاضت, میری محنت اور میری پہچان جو ہے وہ ایک ایز اے قوال, اور کیونکہ جو مجھے وہ گا کر خوشی ہوتی ہے وہ ایک اسپریچول چیز, جو ایک عارفانہ رنگ کی چیزوں میں جو روحانی سکون ملتا ہے وہ دوسری چیزوں میں نہیں ملتا. یہ ایک تو ایک ایکسپیریمنٹ ہے, یہ اس کا آج رواج ہے کل نہیں ہوگا, مگر وہ ہمیشہ کے لیے رہنے والی چیز ہے. کلاسیکل ہوا یا فوک ہوا یا جو قوالی ہے, یہ ہمیشہ کے لیے جانے, اس لیے میں اب اس کو نہیں چھوڑ سکتا. وہ میری ایک پہچان ہے, میرا ایک کافی اس میں نے محنت کی ہے. تو اس ٹریڈیشنل رنگ میں کوئی فیوچر میں کوئی یہ پلان ہے آپ کا, کسی بھی ایک نئی کوئی البم, کوئی آڈیو کیسٹ وغیرہ آنے والی ہے؟ میری رنٹیر سٹار بھی نکالیں گے میرے خیال اگلے ہفتے تک آ جائے گی مارکیٹ میں. کوئی نئی ریکارڈنگ بڑی اچھی, اس میں ٹریڈیشنل سارے انداز کے گانے ہیں. تھینک یو, شکریہ. thank you very much Khan Sahab, and we wish you all the best for the success of your audio cassette.